बा बड़ी पुरान गीत है लेकिन ओकर कसक आज भी है। ओहो कैसे लाल अंगना में उगल फूल के नवाए अंगना में उगल फूल के नवाए नदी बधाइया तुअरे पे हो भैया हो आजकल के जमाना ऐसन हो गई बा कैसन भैया कि माई बाबू के कोनो कदर नहीं बा। बाप मेहरारू के आगे सब मेहरारू के पीछे इतना पागल भइल बा ओहो कि माई बाबू बैठल दुआरे पर पानी मांगत हुए के सुनत नहीं बा। वाह तो लिखे के पड़ल काम रोवे माई बाबू ऐसन अरे रोवे माई बाबू ऐसन आइल बा जमाना अब भइले दीवाना सब मेहरी के हो माई बाबू ऐसन बदल जमाना भइले दीवाना कभी भी एक बात लिखत हुए काम दुआरे पे माई बाबू रोवे दिन मरतिया दुआरे पे माई बाबू रोवे दिन मरतिया दुआरे पे माई बाबू रोवे दिन मरतिया घरावा में पूजत बन हंसी वाली बतिया घरावा में पूजत बाटे हंसी वाली बतिया घरावा में पूजत बाटे हंसी वाली बतिया मारेली बहुरिया दिनवा रतिया ताना बाबा मारेली बहुरिया दिनवा रतिया ताना ले दीवाना सबा मेहरी के हो मारेली बहुरिया दिनवा रतिया ताना भइले दीवाना सब मेहरी के हो मारेली बहुरिया दिनवा रतिया ताना भइले दीवाना सब मेहरी के। ए भैया हो बाबू माई दुआरे पे बैठल हुए। वाह अच्छा तो अवस्था जब आओ जाला तो दुनिया भरे के बीमारी घेर लेला माई बाबू के दवाई के जरूरत हो पानी के जरूरत हो। वाह दुआरे से माई बाबू चिल्लात हुए बुलावत हुए लेकिन घरे में दोनों प्राणी के हंसी मजाक चलत हो। वाह माई बाबू के पुकार नहीं सुनत हुए। ये ऐसन जमाना आ गइल बा लेकिन एक जमाना कैसन रहल एक श्रवण रहल लइके धोवल कमरिया हले लइके ढोल कमरिया एक श्रवण हले लइके ढोल कमरिया एक श्रवण कुमार ऐसे थे कि अपने माई बाबू के कांवर में बिठा के वाह लई के पूरे देश में तीर्थ यात्रा करौले। वाह तू कैसन रहल और एक श्रवण रहल लइका ढोवल कमरिया वाह अब ये करम रहल पानी गइल पान बसिया राम रहले पानी गइले बाना बसिया राम रहले पानी गइले बाना बसिया श्रवण कुमार कवरिया में लई के ढोलन
वाह और एक वचन के पालन के लिए भगवान श्री रामचंद्र जी बनवासी हो गए 14 वर्ष के वनवासी बन गए। बदलल समाज नहीं बदलल जमाना। लोग कहते कि जमाना बदल गया, हाँ कलयुग आयल बा लेकिन जमाना ना बदलल है, लोग बदल गए। वाह समय तो वह बा, वह दिन वह राती, वह धरती वह आसमान, वह चंदा वह सूरज। तो वह कैसे बनैया है तो जमाना नहीं बदलल है। बदलल समाज नहीं बदलल जमाना, भैले दीवाना सबा में हरि के। ओ बदलल समाज नहीं बदलल जमाना, भइले दीवाना सब में हरि के। ओ बदलल समाज नहीं बदलल जमाना, भइले दीवाना सब में हरि के। माई बाप के बात ना सुनत हुए, वाह माई बाबू के कुर्ता धोती फटल हो नहीं आवत है। हाँ रोज कहते भैया एक कुर्तवा ले ले आवा, एक धोतिया हमका ले ले आवा। कहूँ चौराहा बाजारे हाटे जाए के होते ही फटी पहन के जाब नहीं अच्छा बा, वाह लेकिन नहीं आवत हो। आवत कहाँ बा कुल माई माई और बाबू के दे खात नहीं आसिया। और बाबू के दे खाता नहीं अखिया, माई और बाबू के दे खाता नहीं अखिया। माई बाबू के आंसू गिरत हो लेकिन केहू के नहीं देखात हो। लेकिन देखात का बा साली और सरहजा देखात ससुरारिया, साली और सरहजा खात ससुरारिया, साली और सरहद दे खात ससुरारिया। अगर साली के एक फोन आई गया, ओ जीजा जी भैया चले कहो चला उतर तो ठीक रहा, घरे चाहे जितना काम जरूरी हो इमरजेंसी हो। वाह बर्गर पिज्जा लेके पहुंच गए। हाँ लेकिन सरहजी का फोन आई जाए, देखा तुरंत मोटरसाइकिल स्टार्ट हो जाए, पहुंच गए हैं। अपने ही सब लोग भइले बेगाना, अपने ही सब लोग भइले बेगाना, भइले दीवाना सबा में हरि के। ओ अपने ही सदा लोग भइले बेगाना, भइले दीवाना सब में हरि के। ओ अपने ही सदा लोग भइले बेगाना, भइले दीवाना सब में हरि के। स्वर्ग सीताराम हिता देखी दुखी भाई स्वर्ग सीताराम हे देखि दुख भइले, स्वर्ग सीताराम हे देखि दुख भइले। माई और बाबू से विदेश प्रीता पाई, नाई और बाबू का विदेश प्रीत पावले, नाई और बाबू का विदेश प्रीत पावले। अरे विदेश लाल बहादुर देखा कैसन ई जमाना। बाबा अरे ब्रिजेश लाल बहादुर देखा कैसन ई जमाना, तो भैले दीवाना सवा